आज अखबार में अयोध्या राम के मंदिर के फोटो छपल बा। सच में ई धरती बाकी सबसे अलग बा। अलग काहे ना होई, ई धरती तो साक्षात देवभूमि बा। अयोध्या, काशी, मथुरा, प्रयागराज ई चारों नाम लेवे से ही मन पवित्र हो जाला। याद बा जब हम प्रयागराज कुंभ गए रहली, कैसे भूलब, करोड़ लोग एक ही भाव से एक ही घाट पर बिना कौनो ऊंच नीच के। इतना पावन धरती, इतना महान इतिहास, तो फिर लइका बच्चा कमाए खातिर मुंबई दिल्ली काहे जात बाटन? ई खाली हमहने के दुख ना बा, पूरे प्रदेश के दुख बा। जवन धरती राम के जन्म दिहलस, वो धरती के बेटा रोजी रोटी खातिर दर दर भटकत बाटन। इहे तो बात बा, बहुत कुछ बा, बस रोजगार ना बा। कड़वी बात बा पर सच बा। गांव में देखा तो बस बुजुर्ग बचल बाटन। बेटा दिल्ली में बा, बेटी ससुराल में बा, आ हम दोनों यहाँ अकेले। ई दर्द हर गांव में बा, हर घर में बा, पर कौनो नेता ई दर्द न देखेला। वोट के समय ही विकास याद आवेला, वोट के बाद बस चुप्पी। ई सच बा, विकास शहर तक सीमित बा। गांव अबो वहीं बा जहां 30 साल पहले रहल। महंगाई इतना बा, गांव में गुजारा कैसे होई? किसान के हाल तो और बुरा बा। खाद महंगा, बीज महंगा, फसल के दाम कम। तो केहू खेती काहे करी? यही से तो शहर जाला सब मजबूरी में। तो जिम्मेदारी केकर बा? सरकार के, समाज के? दोनों के बा। सरकार अकेले ना कर पाई, सबके मिल के करे के पड़ी।